तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल हिट मेटर भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी पति पत्नी के स्पेशल लव स्टोरी संग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के, बढ़िया से म्यूजिक बनवा के अब बढ़िया से दिल से गायकी कहतन मेल फीमेल के साथ, तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया मेटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबके म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। कहीं से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे हिंदी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, जिला स्पेशल गाना, चाहे रउआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, अगर रउआ सबके गाना पसंद आवता, तो प्यारा से वो कमेंट कर दी। चली देर ना करते हुए आज की मेटर देखल कैसे बा, काहे का लय है, काहे का धुन है, रउआ सबन के हम बताओ थे। आज से हाल ही में वो गाना वायरल भरल पवन भैया के सड़िया बुलुकिया धनी, बहुत बढ़िया गाना बाजार ला सड़िया बुलुकिया धनी। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट मेटर पति पत्नी के पारिवारिक संग। चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो पति अपना पत्नी के मनावत रहे, कैसे का कहत रहे कि बोला ये करे जा काहे मुँह लटकावलू, अरे मुँह लटकावलू हो, मुँह लटकावलू, कमी कमन कोइनी ना हमसे बतैलू, हमसे बतैलू हो, हमसे बतैलू। ये धनी बोला ना कि बोला ये करे जा काहे मुँह लटकावलू, कमी कवन कोइनी ना हमसे बतवलू। अच्छा सुनी, लाल पियर चाही न चाही कलर काला हो, चाही कलर काला, पीछे हो खे डोरी आगे गो लगाला, चोली चाही चैन वाला, पीछे हो खे डोरी आगे गो लगाला, चोली चाही चैन वाला। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आइल हुई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। लेकिन एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक तो ना ही रउआ सबन के खाली बताइले समझाइले, ऐसे कि हम तो ही राइटर। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया वीडियो, कुछ नया कंपोजिशन, कुछ नया मैटर लेके। तब तक ले रउआ सब सन्मति चाहतनी। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।